सुबह रही क निकलल बानी मांगे खातिर, लेकिन साँझ हो गई मांगत मांगत ह तनी चाउर मिलल बटे। आज हमार मर्द लायक रहित त घरे घरे दुआरे दुआरे घूम घूम के हमरा भीख ना मांगे के पड़ित हैं। हमार किस्मते फूटल रहे आ कि हमार माई बाप ऐसने लड़का से शादी कर दी न कि आज हमरा हई दिन देखे के पड़त हवे। हे भगवान, कहाँ ले किस्मत हमरा लेके जाई कुछ नहीं खे पता। का ये भगवान, हमार जिंदगी लागत कि रोवते धोवत कट जाई। कौन कौन दिन हमरा देखे के मिलत हवे। घरवा में कोई नहीं खे का करबो, कामो धंधा केरो नहीं खे आ घरवो सुतल सुतल न मन उजिया जाता। कोई बाटे जी के ह? ए चाचा कुछ दे तारा का हम चाचा लगत नी? बच्चा के उम्र में तारा के चाचा हम लगत नी? तारा के दादी कही हम निक लागी? अरे चाचा जवन तोरा कहे के बा कहला हमरा के दादी माई चाची, लेकिन तनी कुछ दे ना दो हमरा के, बहुत तेज भूख लागल बावे। का हो, तू भीख मांगिन हऊ? हमारा देखे से तो नहीं खे लागत कि तू भीख मांगिन हऊ, जना तक कोनो अमीर घर के मेहरारू हऊ। ये चाचा ई समय जवन ना करा दे। देख हर घड़ी चाचा मत कह, न तो बच्चा का दिमाग खराब हो जाई ना तो बुझ ल। अच्छा जाए दा कुछ दे दा। केहू के हम देख भीख दी ना बाकी तहरा के देख के मुँह लागत न, ऐसे दे दे तनी ना तो कौन तना भीख मांगा हमारा दुआरी पैल आ फिर चल गइलन। नया रोजगार लगा दिले बड़ू जो तहन लोग। तनी दूगो रोटियो ले आई ह खाए खातिर। का बना के धैले बड़ू का कि तारा के रोटी खिया दी? तो चल घर में रहिए, हमारा बनैया खियई ह, हमरो के दिया हमर बाबू के। होई का कहत रहा, तोहरा कुछ बुझाता वे कि एकरा से कैसे बात कइल जाला? अरे हम का तारा गलती कहतनी, हमारा घरे मेहरारू नइखी स तो कहल कि हमरो के खाना बना के दिह, हमर बाबू के दिह। तो तोहरा घर मेहरारू नहीं खेते तू कोई की मेहरारू के रख लेबो? राखे के कहल कि हम बना के खियावे के कहतनी। ल इधर आ जा मर देता। पानी की तनी रोटी सब्जी लिया के दे देता तो ठीक रहला। ए देख एक टाइम के हम खाना बनाई ना आ हम बाबू खा ले बन जा आ बाबू गेल काम पर, हम दुआरा गो रहतनी। चल ठीक बा, लेकिन बोले तोहर ढंग सहूर नहीं खियावत तनको। ना ना कमा के धैले ना बड़ू कि हमारा बोले नहीं खे आवत, जे देता ऊ ना जानता कि कहाँ से पैसा आवता कहाँ से अनाज आवता। हमार मरद ना करावत हवे। ई नतिया के बेटा अगर ठीक रही त आज हमरा के कोई कुछ बोल के निकल जाइत। जवन ना बोले के तवन हमरा के लोग बोल देता वे। बताव हे भगवान, कहिए ले हमार जिंदगी असही कटी बुझाते नहीं खे। कोई लौकतो नहीं खे। बाजी दीदी कोई तनी निकली जा। कोई बोला तो नहीं खे। के बाजी? केवन हरे सरवा केवन ह? मार के तुरंत झाड़ देबे जे। केवन हरे? हम हई मेहरारू वो हमारा दुआरी बड़ा भाग से मेहरारू आइल बिया। हाँ बोला बोला। कहत रही कि तनी कुछ दे देती जे गेहूं चाउर आटा पिसान। गेहूं चाउर आटा पिसान हेतना एक हाली सामान। हे मेहरारू हमारा घर में चलो, तारा का कोठिला ढरका के दे। ना चाचा कोठिला ढरका के हमरा ना चाहिए, तनिए मनी जवन चाहिए 2-4 किलो उहे दे दा हमरा के। ठीक ए तो तारा ले एक बात हमारे घर में चल ना तो हम खरोच ना वो देख ली ना तो हमारा बाबू ले कह दी, हमारे बाबू खिसिया हो मारे लगे उलाट पालट के। ये गांव का बेटा बा वैसन बना जानो कि इतना अनाप शनाप ना हमरा के बोलत रह जा, बहुत कुछ बोलत रह जा, लेकिन कुछ ना बोलनी है ना हो। ये गांव के लड़का ठीक हो सन, दूसरा ओर से लड़की लिया के बियाह कर लो सन, लेकिन हम ही कुआरे बानी अबे। ओहू लइका से बड़ पागल लागता कि ना चलबू? ठीक बटे चलबू तो चल, ना तो जइबू तो जा। चलो आबो आओ हज बैठ बैठ। देखे में सुंदर बाड़ू,
एगो हो बिया साफा छछुंदर हियो के अपन मर्दे के मारेली के हो ललझरिया अहो हम का जानते नहीं तुम्हारा गांव में लल झरिया नहीं कुछ जानत आ दादा रोज रोज पहिरे ले ललकी सड़िया ओकरे ना वो ललझरिया अच्छा लेट होता हमरा और ये दुआरी जाए के बटे तनी जल्दी ए जल्दी के काम शैतान के होला आराम आराम से जे काम करला उ इंसान के होला घबरा मत तहार दुख तकलीफ सब दूर हो जाइए जा एगो काम करब तारा के हम एगो उपाय बतावत तनी आ वो उपाय के जब तू कह देबू न तो तारा भीखे ना मांगे के पड़ी कुल हई कुल ढोवला से आई और दौड़ला से आराम के काम बाटे काचे काम बा हाँ कौन काम तारा से हो जाई न बोला यही घर में रह जा घरे में का करब रह के का करबू हाँ बनई ह खियई ह सब पागल बा दादा एगो में कुल पागल का बेटा कौन दिक्कत बा ए देवे के बताओ न बोला नहीं खा देवे के ताऊ न बोला ठीक बटे हम चल जब दूसर दुआर बड़ा खतरनाक बिया रे हम ये करे लायक सोचत नहीं आई हमरे पक्षिया दिया तो मेहरारू ना हो का हो तो मेहरारू है तो अपना मर्द के मेहरारू ना हई ये तो अपने मर्दे के रही हम अपन थोड़े बनावे के कहतनी देखो हमारा घर में एक मेहरारू नहीं की सब आ खाना टाइम से ना मिले तो कहल का चाहत हव रह जेती तो बहुत कृपा न होई तोरा देवे के बटे तोहरो कल्याण हो जाए हमरो कल्याण हो 2 टाइम भोजन भेटाई एक टाइम कम से कम लिट्टी लगा के खैती दूसरे का टाइम ना दाल भात आ भुजिया भेटाई साफ बकलोले का हवा तू हो आ लिया के इलावा कहत हो कि गेहूं चाउर देत है जो के लिया के मेहरारू खाना बनावे खिया कर लगल बुझाता न ई मानी ना आ रुको रुको कोठिला टांग के लेके आओ तनी तब ढार दे साफ खत्म लागत है भगवान ये गांव में यही जेकर जेकर दुआरी गइनी कुल ऐसने पगले ठफले के भेटै न हमस का करी किस्मत ये क तेज बानी कुल हमरा मरद की वजह से होता न के बेटा अगर उ ठीक रहित न त हमरा हई दिन ना देखे के पड़ित चलो तनी हो ए कहां घर दुआर परी आ का करे हमर घरवा में चलैलू हम अपने से तोरी घरा में ना आइनी ह एगो आदमी रह उहे लिया के अइल हम आदमी लिया कइल हां ई मूर्ति हमारा जाना तना के हमर भगवा लिया के ना आइल बा उनको न समझदारी नाम के चीजे नहीं के कही ना कि लेकिन फैकिन के आ मेहरारू के चक्कर में ना रहनी तनको बुझाइबे ना करेला कुछ कइलो ना न का चीज हो भैया भीख मांगो तड़ू ए चलो हो कोठिलावा नहीं के टंगात चलो टंगवा लो ए भैया तार दिमाग एकदम सनकल बा का रे बबुआ हां आ गइले तारा के कतना बात समझाई ना आ कोई जगह लात जूता खा ले ले बाबा इहे करतूत के चलते आ फिर घर में घुसा डालो मेरा रू खाना बना के दी ससुर कहीं क्या तोरा के आराम रही ठीक नहीं के मेरा रू अरे वो तने जब शौक बा मेहर के हाथ के खाए के त बियाह कल मर दे त करवावत तो तू ही नहीं खा ये कुल्लू लछन बना गांव घर वाला कुल कटुआ के दस त का बियाह होई देखा जा बाद में लड़ाई झगड़ा करिया जा देवे के बात दो जनती बोल दे जाम चल जी नी मर दे ये सोच ल तोहरे ला फायदा रही भाग भागे ना कि ना चुपचाप नहीं खड़ा तब से अनाप शनाप हमरा के बोलता ना हम अनाप शनाप बोल हई त का करी तार गोड़ पगिरी आरती उतारी आय बकर बकर कर दूल्हा बेटा दैए तुमने कुछ नहीं हम ए देख हां ऐसे हमरा से मत बतिया समझला कि ना समझला प्यार से मना हो जाला तोरा ए गौवा के जितना आदमी बना सब बखलोले बना जब देखा मेहरारू का इज्जत कर जाला समझला कि ना समझला है दो चौरा साजिश के बनावल जी एक तो देत नहीं खा तनी दिन भर मंगले बनी तो वो चौरा मांगत हव तू ना एगो बात कही खिसिए हम मत जाए दो हम तनी टेढ़िया हनी ई घर में रह जा आ बना के खिए पिए ह तारा के कुछू के कमी होई हई जौन है तार हाथ में कटोरा लेके आ हई ढोर कमंडल भीख मांगत तड़ू 10 बेर जा तड़ू कोई प्रकार के आदमी सोचत होई हां बोलला तो बोलला दोबारा बोल दे बना तो तोहर जबान खींच ले समझला जवन बा हम मरद बा हमरा खातिर धर मरद बा मरद बा मर्द छोड़ देले बा ये कैसन मरद बा हो मेहरारू ले भीख मांगावावता ससुरा के पिलुआ परो ओकरा लाजो नहीं खेला गल तारे नियन होई बुझला तारे नियन होई सरवा हमरा लेके का रे
हम तो रोज झाड़ू लगाई ना, पोछा लगाई ना, गोबर पाथी ना, हैं? ओइसे गोबर नहीं तार बुद्धि बा। ए ठीक बा हो, हम जाता नहीं। के लइकन के मैं के बियाह हो गइल, दो चार गो लोग लेके हो गइल स तहार जना त ना कि हरदियो ना लागी। बियाह ना कइल जाला, घाटा बा। मेहरारू आई लात मारी। तोहरे चक्कर में हमरो बियाह नहीं हो। त कल ना हम भिखारी से हमसे तो बड़ भिख मंगा तोहन लोग बड़ा जा हो कि हमरा के बैठा के जो कि अपने में बाजत हवा जा। पैसा नहीं के हो मैं दे पैसा गुटका खाता था। आई गुटका खाता। अरे ना दे गुटका खाता। बैक हम जाता नहीं हो ठीक बाटे मत दे दे चल हम डाल दे मोबाइल में कर बस के तारो। मोबाइल रही तब का तो कहे के रहल हुए होती छुकी तो फोन चलाई ना तो वो फोन चलाऊ छुट्टी खो। हाँ हाँ तो कच्चे आज फोन के जमाना में केहू छुट्टी के मोबाइल चलावता हो सब करा कहां बड़का बड़का मोबाइल बा। अच्छा ही बताओ तहार मरद का करेलन? उ नतिया के बेटा दिन भर पी पी के ये भैया लोटियाइल करे न। पी पी के लोटियाई रहलन मर्द गजब आदमी बड़न हो कि मेहरारू के उनका से खर्चा नहीं के चल पावत। यही से ना तारा के कहतनी कि इस जगह में रह जा कौनो चीज के कमी ना होई ये से लेके जेड़ तक दिया तारा के ना ठीक बा जब हमार बाप माई उनका संगे बियाह कइले बा त जिंदगी भर उनका संगे न रहब कि हम हेजुकिया बढ़िया से रहिया उ दुख में रहस। तार बाप माई के अखिए फूटल बा पिए पिए कर से बियाह कर दहलन जा तार किस्मत जार दहलन जा हाथना सुगर सगर मेहरारू हो आ गोरगारे से ही बड़ुआ पिए कर से बियाह हो गेल तार जा किस्मत है तार ठीक नहीं खे। ओ लड़की का आँख फूटले होई जौन तोहरा ले बियाह करी समझ ल ठीक बटे। हमारा से हाँ ल ल कोठिला सारा ना उठल हमरा से बोलावत रह नहीं तारा के तो तू अइबे ना कइलू। जा हो ए बहनी देखा अरे तोहन लोग बस फेंकत हवा बहनी, जा कि देखा। 52 बोगा पुदीने फेंकत बोवाला नइखिन जा। आ घर में कुछ आता पता होई रह के देखबू तब न था लागी जइबू त का लागी भागे रह लगी जे तोरा चलते भागलियो। ये मर्द खाली काहे के मारे रहो घाव लगता हट हट पोछा लगाई जा लगाओ जल्दी पोछा। एगो काम कर का? बर्तन में लेव कौन लगा अच्छा आ चूल्हे पे बैठा भूख हाँ। लागल बा भूख लागल बा भूख लगा तो तू बना के खा ला दे बाहर से मंगा के खा ले। बाहर से मंगइबो हां पैसा न बा पिज्जा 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 खइबो हां हैं तारा का तो कुल अटकेला जो तू कैसे के देखले हये ने कहता अटकी ना पिज्जा कैसन होला बर्गर कैसन होला। पहले लिए आवा हम बिरयानी बनाई बिरयानी बना के भगवान लूर दे रहा तो और ही बता। ए तोहरे लूर से तो जियत नहीं ये सरवा के चलते भाग गेली है बड़ा सुंदर मेहरारू रह गई न तो ओकरे हाथ के बनावल खाए के भेटा ससुरा अपना हाथ के बनावत बनावत हाथ जड़ गई लेकिन किस्मते फूटल बाटे। चल कहियो तो कहियो किस्मत जागी।